जय माता जी री। मैं आपसूं पूर्व में भी कई बार निवेदन कर चुको कि राजस्थानी साहित्य में चारण साहित्य रो बेजोड़ स्थान है। चारण साहित्य दो धारावां में सृजित होयो है, एक सर काव्य धारा, एक बिसर काव्य धारा। सर काव्य धारा में उण तमाम वरेण्य कामां री शोभा है, जका मानव हित में, समाज हित में, जात हित में, धरती हित में, देश हित में, त्याग रा, उदारता रा अद्भुत उदाहरण है उणमें। और बिसर काव्य में वा वर्णन है, समाज रे विरोधी अगर कोई काम करियो है, तत्कालीन सत्ता, तत्कालीन ठाकर, तत्कालीन राजा, तत्कालीन साहूकार, अगर समाज रे विरोध में काम करियो है, मानव मूल्य ने नुकसान पहुंचायो है, स्वामी रे विरुद्ध विद्रोह कियो है, तो उण तमाम बातां री चारण कवेसरां खुले आम डंके री चोट निंदा की। आपां बिसर काव्य माथे बहुत कम ध्यान दियो है। आपां रे पांच सात सागी दूहा आपां रे ध्यान में, बापो मत के बगत सी कांपत है के काण, या दो चार पांच दूजा। डिंगल में खूब गीत इण विषय ने लेर सृजित होया, और वांरो संरक्षण होणो बहुत जरूरी है, और आम जनता रे सामने वांरो आणो जरूरी है। हालांकि कुछ लोग ई बातूं नाराज है कि भाई उण काव्य ने, उण विचारधारा ने अबार वर्तमान में आपने दूजां रे सामने लार उणरी कांई जरूरत है। उणसूं वे नायक है, वांरी भी निंदा होवे, वांरा जिका वंशज है, वे भी कोई गौरव री अनुभूति नहीं करे। मैं आपने ई विषय में निवेदन कर दूं कि आप इण बात में संकुचित मत हो। क्यों? मोहनलाल दारदान जी सा कह्यो है, मंडपिया, सॉरी, मंडपी। मुरारदान जी सा मंडपी फरमायो है कि भूंडी हो अथवा भली है विधना रे हाथ, कवि ने तो कहणी पड़े बीती सोई बात। या मोहनलाल जी सा कह्यो है कि बातां जासी बीत जस न जासी जगत सूं, अरे गासी दुनिया गीत है तो चोखा भूंडा चकरिया। एक कवि कहवे कि कवि की जबान पे चढ़े सो नर जावे ना। अगर भूंडो चढ़ियो तो ही नहीं जावे, अगर भलो चढ़ियो तो ही नहीं जावे। अगर आपां ने भली बातां बहुत अच्छी लागे कि आप भली भली बातां करो, तो जका लोग बुरी बातां करी है, वे भी आपां रे सामने आणी चाहिए। इणमें कांई, आपां ने इणमें दोराय कांई है? आप इरो बुरो मत मानो, और अगर जे आप मानो तो म्हारे कने तो खूंटो खोरेड़ो है नहीं, लेकिन मैं सुणावणो संको नहीं करूं मैं। क्यों कि वे लोग बणावता ही संको नहीं कर गया, वे लोगां ने जका सुणाया, जका रे हाथ में वे सर्वशक्तिमान है, वांरे हाथ में पूरी सत्ता है, वांरे हाथ में पूरो कानून हो, वांने भी वो सुणाई लोगां। तो अब वर्तमान में तो आपां रे कने कांई है ही कोनी, और आपां रा गीत कोई बणावे भी कोनी। भूंडा बणाया तो वो लोगां रा बणाया, भला बणाया तो वो लोगां रा बणाया। इण वास्ते आपां ने बीच में मतलब दोरो होणो ही नहीं चाहिए। मैं आज आपको डिंगल रा दो कालजयी गीत साझा करूं। पहलो गीत है कविश्रेष्ठ बुद्ध जी आसिया रो, और दूसरो गीत है कविश्रेष्ठ महादान जी मैड़ू रो। दोनों ही आपरे समय रा घणजोरा कवि है, दोनों ही आपरे समय रा बेबाक कवि है, निडर कवि है, खांदे माथे खांपण राखणिया कवि है। पहलो गीत है कि जद महाराजा मान सिंह जी 1863 विक्रम में परबतसर रे पासे आयोड़ी है गिंगोली घाटी, उठे आपरी सेना ले और जोधपुर रा, सॉरी, जयपुर रा महाराजा जगत सिंह जी ने, बीकानेर महाराजा सूरत सिंह जी ने और पोकळ ठाकर सवाई सिंह जी ने और मीर खां पठान री संयुक्त सेना ने रोकण रे वास्ते जोधपुर हूँ वो रणबंको राठौड़ हालियो। सवाई सिंह जी रे प्रभाव हूँ केवो, लालच में केवो, लोभ हूँ केवो, कुस्वार्थ हूँ केवो, उण टेम तमाम सरदार, दो चार सरदारां ने छोड़, दो चार किसा, कुचामण, खेजड़लो, आहोर, इण दो तीन ठाकरां ने छोड़, बाकी रा तमाम ठाकर, चाहे भले वो खीमसर हुवे, भले पोकरण हुवे, भले रायपुर हुवे, भले मीठड़ी हुवे, भले मारोट हुवे, भले रिया हुवे, निमाज हुवे, आसोप हुवे, तमाम ठाकर महाराजा मान सिंह जी हूँ दगो कर लियो। अब कवियां दगे ने सब हूँ निकृष्ट पाप मानियो। करता अपणे हाथ सूं तोले सबे करम, सौ सिकरत एक पालण एको साम धर्म। और लोगां कह्यो के किरतगुणी तो इयां उड़ जाए जणे पावक में सोर उड़े। तो वो महाराजा मान सिंह जी तो उण टेम मुकाबलो कर वांरा दांत खट्टा करणा चावता। लेकिन ये तीनों हरदारां कह्यो कि भाई घण जीते जोधा हारे, आप कुसळे रह्या तो मारवाड़ री सब कुसळे, इण वास्ते आपने जोधपुर पधारणो पड़ी। और वे हिंदाल खां रे बेड़े तो उन्होंने जोधपुर में पहुंचाया और दो भेखधारियां, जका में एक रो नाम हो मोतीपुरी जी और एक रो नाम हो राम भारती जी, वे आपरे चेलां ने जमात ले और उण विद्रोही सेना ऊं भिड़िया। हिरदार नाठा और वो भेखधारी भिड़िया। अब चारण कवेसर निष्पक्ष है, वो वांरे कोई पखापखी नहीं है। भलो काम कोई करे, वांरी दृष्टि में वरणनीय, निंदनीय काम कोई करे, वो निंदनीय। तो उण दोनों महापुरुषां री, मोतीपुरी जी री और राम भारती जी री, तो वां बुद्ध जी आदशाह प्रशंसा करी और उणां कह्यो कि जका हिरदार नाठा है, वांरा माथा है नी, वो तो वड़ यानी स्यालियां री गोठ बणी, और जका भेखधारी भिड़िया है, वांरो माथो कटीजन शिव री मुंडमाळा में पोरीजे। अब कवि कांई सुंदर गीत कह्यो, कह्यो कि सरदारां हुंत भले रा सामी, और बामी मंद कीरत रा बिंद तुर रासूं आछा जट तारा, और पागां हुंत भली कोपिंद रही और रोफ नहीं पचरंगा। तो पचरंगी पागां होती नी, और कोई रोफ को रे लोगां रे माथे। का रहियो नहीं रोफ पचरंगा, और बीजल जाट तणो लखवाड मंडियो राड़ बिचे गिर मेरू। गेरू माय रह्यो हद गाड अंगलियां भसमी धरवाळा, और करमाळा आवण भड़काम विखरिया मूछां वटवाळा। तो जटवाळा लड़िया खट जाम, के मूछां रे जको what दियोड़ा ने, वो तो बड़ो बड़ी बिखर गया। और जटवाळा उठे भिड़िया, के बिखरिया मूछां वटवाळा, जटवाळा भिड़िया what जाम, कायर पत भागा कोटां रा। वो कोटां रा जका पति होता ने, वो कायर बणर भागा उठे। के कायर पत भागा कोटां रा, न धूणी पत लड़िया खगधार, बिरदां पाण लिया रंग बाबा। और वागो समर घोर जण बार, साची बात कहे जद सकवी। और रण बिच भाग करो मत रीस, उतमंग वल स्याळा थां वाळा। अरे शिव रुंड माळा साम्या शीश। के थे लड़ाई में नाठा हो नी, इण वास्ते हाची बात हुणता हृदय ना रीस मत करो। इण वास्ते थारा माथा है, वो स्यालियां रो भोजन बणी, उतबंग यानी माथो, वल यानी गोठ, स्याळा, थां वाळा, थांवाळा माथा तो स्यालियां री गोठां बणी। अरे शिव रुंड माळा साम्या शीश, ए जका साम्या रा शीश अठे कटिया है, वो भोळो भंडारी आपरी माळा रे मांय परोई मुंड माळा ने। इणी हिरदारां री भरपूर अगर कोई और भी खुले शब्दां में अगर कोई भर्त्सना करी है, तो महादान जी मेड़ू करी है। कांई वो कवि श्रेष्ठ बड़ो शानदार गीत कह्यो, वो गीत मैं आपने निजर करूं। वो कह्यो के करी मेड़ता छातगत बुरी कूं पावता, और पतव्रत छांड चहुवान पलटावता, मारवाड़ चढ़ी यानी मल जावता, चूकिया बलू री चाल चांपावता। के चांपावत जका बल्लू, जको स्वामी भक्त होयो, वीर होयो, उरी चाल ही चूक गया। के चूकिया बल्लू री चाल चांपावता, गायणी जेम निज धणी बदले गया। गायणी होवे न, वे आपरा धणी बदलता रहे। ए हिरदार भी गायणी आपरा धणी बदल गया। जेम निज धणी बदले गया, लगावे छातियां हूत यारां लिया। और दूर कर नाप अपसुगन फैला दिया, न कबंधजां बाध अबखाण साचा किया। कि जका थारा मैं अबखाण सुणिया, थारी निंदा सुणी, उणने थे साची कर दी। तो हेमरां गड़बड़ां भड़ा वहता हलो, जोधपुर नाथारा मचक खातो जलो, न टामकां रोड़ खला न दीधो टलो। और भागता जमारो भ्रष्ट कीधो भलो। कहता तो नाठ परा थारे जमारे ने भ्रष्ट कर दियो। तो लड़े माहेश घरियंद गया, लाज हूँ रया कुल कुपातर बिगाड़न राज हूँ, उतरे पाण मुरधरा तणो आज हूँ। और राठौड़ बदलता मान महाराज हूँ। मी खोर बहता जन्म हारियो, दूहड़ा भणा दस देश दुदकारियो, धूप हरती न सूरज तपे धारियो। और ठाकरा हमर के घड़ी न ठारियो, दला मंझ फेर धूकल तणी दवाई। वे धूकल सिंह रो जको तोतक रचियो, जको फर्जी नाटक रचियो, वो नाटक माथे कवि जोरदार व्यंग्य करता कह्यो के दला मंझ फेर धूकल तणी दुआही, ताकड़ा धणी पर पटकता तुआही, गड़गड़ा कीरत अपजस भली गुआही, अढ़ी दियो हाथ जल सवाई। के सात पीढ़ी ने जिका चांपावत सूरमा होया, जिका री उजळ कीर्ति रही, जिका रो सोनलियो सुजस रह्यो, उण सात पीढ़ी ने सवाई सिंह जी पोखरण पाणी दे दियो, सामद्रोह कर। अब चांपावत ने चारण पहले भव री प्रीत, चांपावत ने चारण प्रिय न चारणां ने चांपावत प्रिय। लेकिन अगर कोई गलत काम करे तो पछे उठे अगर चारण चूके तो ऊ चारण नहीं, तो इण वास्ते महादान जी ने चूकणो ही नहीं होतो। तो बिल्कुल वां तो खरी हैंगा हूं दोरी बात कही कि सात पीढ़ी दियो हाथ जळ सवाई। सवाई सिंह जेड़े ठाकर ने आ बात हुणाणी, आप कल्पना करो कांई परिणाम निकळ सकतो, लेकिन वो परिणाम हूं डरिया नहीं। तो खीमसर पोकरण रायपुर खैर बा मीठड़ी रिया मारोठ पतन मुआ कठीनी बाज आसोप अन आउआ और हमर के बदळता भांड सारा हुआ, के हैंग भांड रे रूप में हो गया। ठाकर नहीं रह्या, रांगड़ नहीं रह्या, भांड हो गया। तो नगारा रोड चढ़ जाय ऊभा नसल, फतेह री वार सरदार पड़िया फसल, आद हूण आया पूठ देता असल, और माजनो गमायो भलो आठां मसल, के आठों ही मसलां आपरो माजनो धू धाणी राख छाणी कर दियो। के सांभळे हाक बज डाक अस गां सगां खोय नवकोट रो तोल चक खगां पलट ढूंढाड़ सूं गया पाछे पगां, और जाय नहीं बात गखियात जाते जुगां। के आ बात कोई सूरत में जावते जुगां नहीं जा सके, ओ कलंक स्थिर रहेलो। अब मैं आपने वो निवेदन करतो कि वो कवेसरां री कहणी और रहणी एक होती जणा आ बात कह सकता। अगर खुद लोभी होता, खुद लालची होता, खुद सामद्रोही होता, तो आ बात वे कोई सूरत में नहीं कह सकतो। इण वास्ते आ बात वो ज कह सके जिण माथे हाथ राखण ने भी आंगळी नहीं हुवे। मैं उण कवेसरां रे चरणां में वंदन करूं, जण इतनी बेबाकी हूं, वांरे हाथ में सत्ता, वांरे हाथ में कानून, निरंकुशता, वांने कुण पूछे? लेकिन नहीं, अब मुझे है काम ईश्वर से, जगत रूठे तो रूठण दे। साची तो केवां बात, रोटी चीकणी खा सकां, लेकिन बात चीकणी नहीं कह सकां। और मैं वो ठाकरां रा भी बारणा लेऊं कि इतनी आकरी बात वे सुणता और आपरी गलती स्वीकार करता। अणालंदा इयां छेछियापणा नहीं करता, उन्हें थूकणा नहीं करता। वो मानता कि मैं बिल्कुल गलती करी बाजी सा, और आप म्हारी गलती ने सुधराई हो, आप म्हारी गलती ने चेताई हो, और आप म्हारी गलती ने दर्शाई हो। इण वास्ते आइंदे मैं कठे भी पांवडो राखांला तो 10 बार सोच राखांला। आ बात चारण कह सकता और आ बात राजपूत स्वीकार कर सकता। अगर न तो हणे आपां में केवण री क्षमता है और न हरदारां में हुणण री क्षमता है, तो मने लागे आपां री समझ री दोनां माथे प्रश्न चिन्ह है। इण वास्ते आप माफ करजो, मैं इण बात में आपूं सहमत नहीं हूं कि ए बातां हमें सुणावण रो कोई औचित्य नहीं है। ए बातां ने सुणावण रो अजे भी औचित्य है। अजे भी आप समाज विरोधी, जाति विरोधी, देश विरोधी, भाई बंधु विरोधी, किणी भी प्रकार रो कोई अजूगतो काम करोला तो 10 बार आप सोचोला। जय माता जी री। अगर आपने लागे कि म्हारी बात में थोड़ो दम है, युवा पीढ़ी तक आ बात पहुंचनी चाहिए, तो आप म्हारे वीडियो ने सब्सक्राइब करजो, साझा करजो, आपरे मार्गदर्शन मने अवगत करावजो। जय माता जी री।